अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वलाक़िबतु लिलमुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिहिल करीम। मोहतरम हज़रात, आज 1 अक्टूबर है 2020, जुमेरात का दिन है। सवालात को 2 हिस्से में तकसीम किया गया। आधा हिस्सा विरासत पर था, उसको जवाब जो अल्लाह ने तौफीक दी आपको दिया। कुछ सवालात आए हुए हैं, उनके बारे में बात कर लेते हैं। पूछा गया है कि ओमान से सवाल आया है, पूछा गया है कि कभी कभी ड्राइविंग करते वक्त गाड़ी के नीचे कुछ जानवर मर जाते हैं, हालांकि हमारा इरादा उनको मारने का नहीं होता है, तो क्या उसका कोई कफ़ारा है? कोई कफ़ारा नहीं है। जानबूझकर भी मार देंगे तो भी कफ़ारा नहीं है। ये एक अलग बात है कि जुल्म करने का गुनाह मिलेगा, कफ़ारा नहीं है, जुल्म करने का गुनाह मिलेगा। जैसे एक औरत ने जानबूझ करके बिल्ली को मारा तो अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि इसकी वजह से उसको जहन्नम में डाला गया, तो बड़ा गुनाह है, वो छोटा नहीं है, बड़ा गुनाह है। बहरहाल अनजाने में यह है, अगर ऐसा हो जाता है तो कोई बात नहीं है। पूछा गया है मौलाना साहब, गाड़ी वगैरह घर वगैरह में हम तोगरा लगाते हैं, अल्लाह लिखते हैं, मोहम्मद लिखते हैं, इसकी शरई हैसियत क्या है? क्या ये लगाना शिर्क है? देखें, ये जो अब तो कोई मुसलमान शायद ही बाकी हो कि जिसके घर में कुछ ना हो, कुछ नहीं तो चारों कुली लगा रखा है। अब वो आमिल साहब क्या बताएं हैं, कैसे बताएं, अलग बात है। मेरी समझ में नहीं आता कि जिस घर में कुरान करीम रखा हुआ है उसमें चारों कुल भी मौजूद हैं। चारों कुल वो कुरान में मौजूद हैं। वो चारों कुल कोई असर नहीं करते हैं, जब आप खोल के टांग दें तो असर करने लगते हैं। और फिर ये भी बोलते हैं कुरान खुला नहीं रखने जब वरना शैतान पढ़ता है। सब बातें देखिए कैसी तजाद बातें हैं। कुरान खोल के नहीं रखो, क्या बोलते हैं? शैतान, हालांकि शैतान नहीं पढ़ता है, ये एक अलग बात है लोगों ने। तो जब वो चारों कुल खोलोगे तो वो भी पड़ेगा वो। बहरहाल ये सारी चीज़ें जो है ना, ये सब गैरों से हमारे अंदर आई हैं। ये कोई शरई बात नहीं है, लेकिन शिर्क नहीं कह सकते। मैं टांगने की बुनियाद पे अगर कोई आदमी हर दुकान वाला दुकान की बरकत का चार्ट बना हुआ है। असल में क्या, अल्लाह रज़्ज़ाक़ है, सबकी रोज़ी लगाए हुए है। उन्होंने चार्ट बनाने वाले ने उनकी रोज़ी लगाए हुए है। आपको मालूम है मुरादाबाद में बहुत काम होता है, आयतल कुर्सी लिखी जाती है और उसके तोगरे बनते हैं। अब अगर मौलाना साहब सबके हराम का फतवा ऐसे देने लगेंगे तो कितने लोगों की रोज़ी रोटी ख़त्म हो जाएगी। तो उसका भी ख्याल रखते हैं मौलाना लोग। और चूँकि डायरेक्ट हराम कह भी नहीं सकते हैं, लेकिन ये कोई अच्छी चीज़ें नहीं हैं, ये कोई अच्छी चीज़ नहीं है। हाँ, गाड़ी में कोई चीज़ नसीहत के तौर पर हो, अच्छी बात है। जैसे मैंने अपने गाड़ी में लगा रखा है वहाँ फैज़ाबाद में कि अल्लाह के ज़िक्र को याद रखो। अब जब निगाह पड़ती है तो एक मरतबा सुभान अल्लाह कह लेते हैं। ऐसी चीज़ें हों तो अच्छी बात है। तो लेकिन बहरहाल हर गाड़ी चाहे किसी की हो, कोई भी घर हो, कोई घर और कोई गाड़ी पाक नहीं है, सब में कुछ न कुछ लटका हुआ है। बहरहाल ये कोई इस्लामी तरीका नहीं है, सीधी सी एक बात है। पूछा गया शैतान और जिन में क्या फ़र्क है? जब जिन शरारत करता है तो शैतान कहलाता है, जब शरारत नहीं करता है तो जिन कहलाता है। जिन और शैतान लोग समझते हैं अलग अलग मखलूक है। मखलूक 3 ही है, एक इंसान, एक जिन, एक फरिश्ता। जिन में जो शरारत करते हैं वो शैतान है, जो शरारत नहीं करते वो जिन है। शैतान लोग समझते हैं, शैतान सिफती नाम है। शैताना के माने होता है शरारत करना। कभी कभी आप बच्चे को बोलते हैं बहुत बड़ा शैतान है, शैतान तो नहीं रहता, वो शैतान वाली सिफत उसके अंदर आ जाती है तो लिहाजा शैतान बोल देते हैं। तो शैतान कोई चीज़ नहीं है। पूछा गया है मुसाफिर ने पूरी नमाज अदा कर दी तो अब क्या करें? मुसाफिर ने अगर पूरी नमाज अदा कर दी, चाहे अनजाने में कर दी, इमाम शाफी रहमतुल्लाह अलैह के नज़दीक तो कोई बात ही नहीं है। 4 पढ़ लिया। हमारे नज़दीक ये है कि अगर दूसरी रकात का तशहुद नहीं किया और 4 पढ़ लिया तो नमाज नहीं होगी। लेकिन अगर दूसरी रकात का तशहुद किया है और 4 रकात पढ़ लिया है तो दोहराने की ज़रूरत नहीं, नमाज हो गई। पूछा गया है कि क़िबला गलत समझकर नमाज पढ़ ली, हालांकि बहुत गौर फिक्र करके समझा था ये क़िबला है, जिसको तहर्री कहते हैं, गौर फिक्र करना। तो अब क्या किया जाए? देखिए, क़िबले के बारे में जान लें कि अगर कहीं आप नई जगह पर हैं तो जब क़िबले नमाज पढ़ें तो ये सोचें, गुमान करें, पूछ लें अपना ऐसा होगा, सूर्य चांद इस तरफ निकला हुआ है, तो ये सब सारी कोशिश करने के बाद आपने पढ़ लिया और सारी कोशिश के बाद गलत कर लिया तो कोई मसला नहीं है। बग़ैर कोशिश के
डायरेक्ट अपने तौर पर चलो यार चलता है, असल में तो नमाज पढ़ना है, ये किबला विबला तो ये मौलाना लोगों ने चक्कर चला रखा है, अरे भाई असल अल्लाह की नमाज है यार, पढ़ ली, इससे क्या फर्क पड़ता है, इधर पढ़े उधर पढ़े। ऐसा करके अगर पढ़ा और गलत पढ़ लिया तो नमाज दोहरानी पड़ेगी। एक साहब ने बहुत दर्द भरे अंदाज में पूछा है, क्योंकि आजकल जो हमारी तकरीर चल रही है ना, वो तौहीद और शिर्क पे चल रही है, खूब लोग ग्रुप छोड़ रहे हैं, मालूम आपको। क्योंकि अब एक बाप दादा के ज़माने से एक चीज़ करता चला आ रहा है, हमने कह दिया कि भाई कूंडा कर रहे हो गलत है, अम्मा अब्बा से करता चला है, किसी को कह दिया ताज़िया गलत है, तो ग्रुप छोड़ देते हैं। ये जो ताज़िया नहीं ख़त्म हुई, अभी मैंने पिछले जुमा को तरकीब की कि लोगों ने ये कहना छोड़ दिया कि लोग तुम्हारी पार्टी छोड़ देंगे, वो पार्टी के चक्कर में पार्टी बना रहे हैं, लोगों को मुशरिक बना रहे हैं, पार्टी हमारे पार्टी में शामिल हो जाओ, भले मुशरिक रहो। हमारी पार्टी ऐसी नहीं भाई, हमारी पार्टी ये तौहीद परस्त रहो चाहे थोड़े लोग रहो। थोड़े लोग इनकलाब लाते हैं, भीड़ कुछ नहीं करती है। मक्का से जो लोग गए वो बहुत मुख्तसर लोग थे, ज़्यादा लोग नहीं थे, वही पूरी दुनिया में इनकलाब बर्पा किए। आज तुम 115 करोड़ 125 करोड़ हो, कुछ नहीं, तुम्हारी कोई हैसियत नहीं, क्योंकि तुम बेल हो। मुसलमान क्या हैं? बेल हैं। बेल ज़मीन पर फैली रखती, दूर देखने तो ओ बड़ी हसीन है, साया किसी को नहीं देती, किसी के काम नहीं आना, उसको खूबसूरत लगना है। दरख्त बनो, और दरख्त बनने की जब बात करोगे तो यकीनी बात है क्या होगी, प्रॉब्लम होगी। अब इन्होंने जो सवाल किया है तौहीद और शिर्क से बचने के लिए मुख्तसर बात बता दीजिए। एक जुमला बताना चाहता हूँ, सवाब की नीयत से जब कोई काम करें, जब तक अल्लाह और उसके रसूल और सहाबा का अमल नहीं हो, नहीं करें, भले चाहे जितना बड़ा मौलाना बोला हो। अब तो हम जैसे लोग, आलिम लोग, थोड़ा सा खौफ भी रहता है अल्लाह का भी, जब कभी कभी खौफ निकल जाता है तो जो चाहता बोलते हैं। जो उलमाए सू होते हैं सब कुछ बोलते हैं, जिनके अंदर खौफ है वो क्या बोलते हैं, बुजुर्गों का मुजर्रब किया हुआ नुस्खा है। तुमको बुजुर्गों की बात तबलीग करने के लिए बात कही गई है, या तुमको अल्लाह रसूल की कही गई है? कुरान मजीद क्या कह रहा है, अतीउल्लाह व अतीउर रसूल। अल्लाह के रसूल क्या कह रहे हैं कि मैं तुम्हारे दरमियान दो चीज़ छोड़ कर जा रहा हूँ। तो सवाल ये है कि आप मुजर्रब बुजुर्गों ने किया है, ठीक है, बुजुर्गों ने किया होगा, वो अपनी कब्र में जिम्मेदार होंगे, यही सब करके शिर्क आया है। लिहाजा जो इन्होंने सवाल पूछा है उसका एक जवाब कि सवाब की नीयत से जब कोई काम करें तो इस बात को 100% श्योर कर लें कि ये बात अल्लाह ने हमारे कही है, ये हमारे रसूल ने कही है, ये सहाबा का अमल है। ये तीन बात के बाद चौथी बात मौलाना सिराज बहुत बड़े आलिम बोले हैं, अल्लाह के रसूल के आगे कोई आलिम नहीं होता है, सबकी कोई हैसियत ही नहीं है, कोई लफ्ज़ ही नहीं है जो हम उनको मुआवजा करके बताएं, आपको कंपेयर करके बताएं, कोई लफ्ज़ नहीं है। लिहाजा बेहतरीन तरीका ये है। नंबर 2, दूसरी बात, इसी में तसव्वुफ़ की 2 किस्म है। एक बातिल तसव्वुफ़ है जो उलमाए सू ने अख्तियार कर रखा है। बातिल तसव्वुफ़ से जब तक दूर नहीं होंगे तब तक शिर्क से नहीं बच सकते। बातिल तसव्वुफ़ से दूर होना ही होना है। इसीलिए बाद लोगों ने नर्वस होकर के क्या कह दिया कि तसव्वुफ़ ही सरासर क्या है, गलत। इसी वजह से कहा क्योंकि अब तसव्वुफ़ के जो नुकसान है वो ज़्यादा हैं, फ़ायदे कम हैं। जो भी उलमाए सू हैं, सब लोग जो तसव्वुफ़ वाले हैं, सब सजदा करवाते अपने पैर पे। अब तो आप व्हाट्सएप पर देखते होंगे, एक ड्रामे होते रहते हैं, और इतनी बड़ी दाढ़ी रखे हुए हैं, समझे। ऐसा लगता है कि इससे बड़ा कोई आलिम नहीं है। यहाँ पर एक बहुत बड़े सूफ़ी आए, इस मदरसे में मेरे कमरे में बैठे हुए थे, मगरिब का वक्त हुआ तो मैंने कहा कि अजान हो गई। हम रहे होंगे 90-95 साल के, ये हुबली के। उन्होंने कहा कि आप नमाज पढ़ लीजिए, मैं मदीने में पढ़ता हूँ। मदीने वाला मस्जिद नबी में पढ़ता है और ये मदीने में पढ़ते हैं। आप अंदाजा करें, मदीने वाला कहाँ पढ़ता है, मस्जिद नबी में, ये यहाँ से बैठे हुए मदीने में नमाज पढ़ते हैं। झूठे नंबर 1 के, खुदा का खौफ नहीं है। तो बातिल तसव्वुफ़ से बचें और सवाब के काम में होशियार रहें। ये अगर 2 चीज़ें अख्तियार करेंगे तो अपने आप तौहीद डेवलप कर जाएगी। और अगर कहीं ये दोनों चीज़ें छोड़ी आपने तो दुनिया की कोई ताकत आपको शिर्क से बचा नहीं सकती है, क्योंकि न तकरीरें होती हैं, न कोई बोलने वाला है। जो भी आप करेंगे कर रहे हैं, ठीक है, क्योंकि पार्टी टूटेगी। मैं आपको बताऊं, रोज़ाना इस वक्त 10 से 20 आदमी ग्रुप छोड़ रहे हैं, डेली छोड़ते। हाफिज
عالم خیر نہیں چھوڑ رہے ہیں، حافظ چھوڑتے ہیں، عوام چھوڑتی ہے. یعنی ہمارے پاس تقریباً 40 گروپ ہے. 40 گروپ میں ہر گروپ میں 2-4 ڈیلی گروپ. اور ان سے پوچھتا ہوں، سب سے جو چھوڑتا ہے ان کو پوچھتا ہوں کہ میں آپ سے پوچھنا چاہتا ہوں کہ اگر میری کوئی غلطی ہے تو بتا دیں. انہیں معلوم ہے کہ دلیل ہمارے پاس نہیں ہے اور نہ ہم اس سے بحث کر سکتے ہیں، لہذا وہ خاموش رہ جاتے ہیں دلیل. تو ہم کیا کرتے ہیں، ان کے نام کے آگے لکھ دیتے ہیں، یا تو مشرک لکھ دیتے ہیں اور یا بدعتی لکھ دیتے ہیں باقاعدہ، کہ دوبارہ کبھی یہ شامل ہونے کے لیے کہیں تو ہم کو معلوم رہے کہ کون ہے. یہ لکھا رہتا ہے، سمجھے. پوچھا گیا ہے مولانا صاحب فرض نماز کے بعد امام صاحب لمبی لمبی دعائیں کرتے ہیں اور ہم تسبیح پڑھنا چاہتے ہیں تو امام صاحب کے ساتھ شامل ہو جائیں یا تسبیح پڑھیں. دیوبند کے فارغ ہوں اور یا دوسرے مدرسے کے، جب تک دیوبند میں پڑھتے رہتے ہیں ان کو معلوم ہے کہ دعا اجتماعی شکل میں جہری نہیں ہوتی ہے. وہاں سے نکلنے کے بعد اپنے جس گاؤں میں آتے ہیں پارٹی بنانے کے لیے انہی کے ساتھ شامل ہو جاتے ہیں، سنت کو رسول کا طریقہ چھوڑ دیتے ہیں. اگر وہاں سے فارغ والا ہونے والا، ہم تو ان کو بولتے ہی نہیں جو کہہ رہے ہیں کہ بھائی جہری دعا ہمارے نزدیک جائز ہے. ہمارے نزدیک جائز ہی نہیں ہے، ہمارے نزدیک بدعت ہے، یا ہمارے نزدیک سنت سے ثابت نہیں ہے. لیکن وہ کہاں تک ہے؟ وہ صرف دیوبند کی چار دیواری کے اندر ہے. دیوبند سے نکل کر مولانا آئے، قاسمی ہیں، فلاں ہیں، مفتی ہیں، فلاں ہیں، سب. میں کتنے لوگوں کے پیچھے نماز پڑھا، میں نے کہا کہ آپ جتنے 8 سال پڑھ کر آئے یہی پڑھ کر آئے ہیں. کیا بولتے ہیں مولانا صاحب گاؤں والے ہیں. میں تو گاؤں والوں کو سدھارنے کے لیے تو پڑھنے گئے تھے. قرآن مجید کیا کہتا ہے کہ ولولا نفرن، انہوں نے کہا ہے کہ کاش ایک گروہ جائے علم حاصل کرے اور آ کر کے آئے تاکہ لوگوں کو سدھارے. تم نے کیا سدھارا؟ تم انہی کی پارٹی میں شامل ہو گئے. کیا فائدہ ہوا تمہارے پڑھنے کا؟ بھائی لوگ کیا کریں گے؟ امامت سے نکال دیں گے. اگر رزق جہاں رکھا ہے وہیں رزق ملے گا. لیکن اس کے باوجود بھی نبی نہیں پسند ہے، اللہ نہیں پسند ہے، پبلک ہمارے ساتھ رہے پسند ہے. جاؤ پبلک رہے گی جہنم میں، انہیں کے ساتھ رہنا ہے. بھائی اللہ کے رسول کی بات مانو گے تو جہاں رسول رہے گا وہاں ان کے ساتھ رہو گے، اور اگر رسول کی بات نہیں مانو گے تو جہاں وہ رہیں گے وہاں تم کو بھی رہنا ہے. تو یہ جو بات کہی ہے تو یہ غلطی ہو رہی ہے کہ جہری طور پر لمبی لمبی دعائیں. لمبی دعا کسی موقع پہ ثابت نہیں ہے. اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کا سب سے بڑا اجتماع 1.25 لاکھ کا کہاں ہوا؟ حج کے موقع پر. بڑے سب لوگ متمنی رہے ہوں گے اللہ کے رسول. آج تو کیا ہے، اگر دعا آج ہونی ہے تو جو 2 دن اجتماع میں شامل ہیں وہ 2 میں آ جاتا ہے. آتا نہیں آتا ہے. سب سے زیادہ رش کس دن رہتا ہے؟ دعا. میں بھی جاتا ہوں بھائی، حضرت ہو سکتا ہے کچھ ایک آدھ ٹکرا جائے. اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم اجتماع میں شامل ہیں اور دعا نہیں کر رہے ہیں. تم دعا کے لیے مرے جا رہے ہو، وہ دعا ہی نہیں کر رہے ہیں. میں جب بولتا ہوں نا تو لوگ سمجھتے ہیں، میں کہتا ہوں بھارت کے مسلمان سنت پر عمل کرنے پر قادر ہی نہیں ہیں، چاہے عالم ہو. ایک بڑا طبقہ، میں ایسے جب کھل کے بولتا ہوں تو وہ بھی گالی دیتا، عالم بھی گالی دیتا کہ یہ اندر کی باتیں بھی بولتا ہے باہر کی باتیں بھی بولتا ہے دونوں. بھئی اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کے لیے سب سے بڑا اجتماع کون سا ہے؟ حجۃ الوداع. کیوں نہیں آپ نے دعا کی؟ اور وہ وقت ایسا ہے صرف دعا ہی کرنا ہے، کیا کچھ نہیں کرنا. وہ مت ایک بات دیکھو عرفات میں ہوتا کیا ہے. بھئی ظہر اور عصر کی نماز اسی لیے کہ دعا کی وجہ سے دونوں نمازوں کو اکٹھا کر دیا گیا کہ ٹائم زیادہ نہیں لگے. ظہر کی نماز عصر کی نماز ایک ساتھ پڑھ لی جاتی ہے کہ تاکہ ظہر کے بعد سے لے کر کے سورج ڈوبنے تک اور مغرب کا خطرہ نہ رہے. مغرب آپ وہاں نہیں پڑھ سکتے جہاں تک دعا کر رہے ہیں. آپ دیکھیے، نہیں سمجھے میری بات. مغرب کی نماز بھی آپ وہاں نہیں پڑھ سکتے عرفات کے میدان میں. آپ کو نکل کے جانا ہے اور جا کر کے آپ کہاں پڑھنا ہے؟ آپ کو مزدلفہ میں پڑھنا ہے، تاکہ یہ دعا کا ٹائم. اتنی لمبی دعا کا وقت اللہ کے رسول نے انفرادی چنا، ایک مرتبہ بھی دعا نہیں مانگی. بہرحال ہم کتنا بھی بولیں لیکن آپ کو کرنا وہی ہے جو آپ کے گاؤں والے چاہتے ہیں، اور آپ بھی اسی مزاج کے بن گئے ہیں. لیکن یہ سنت کے خلاف ہے. آدمی کو انفرادی دعا کرنا چاہیے، خوب لمبی مانگیں، تہجد میں اٹھ کے مانگیں، نماز کے بعد مانگیں، فرض کے بعد مانگیں. تو یہ امام صاحب جو کر رہے ہیں اس کی وجہ سے دوسرا آدمی کو جو تسبیح ڈسٹرب ہو رہی ہے، یہ امام صاحب کی غلطی ہے. اب رہا ہے تم کیا کرو. تم اگر یہ سمجھتے ہو کہ میں تسبیح پڑھتا رہوں گا میں ڈسٹرب نہیں ہوں گا تو تم ان کی دعا میں نہ شامل ہو، تسبیح پڑھ سکتے ہو. کوئی ایسا نہیں کہ امام صاحب اگر جہری دعا مانگ رہے ہیں تو آپ کو ہر حال میں ان کے ساتھ شامل ہی ہو جانا ہے. کوئی ضروری نہیں ہے. امام صاحب جب سلام پھیر دیے تو ہمارا ان کا رشتہ کیا ہو گیا؟ ختم ہو گیا. اب ہمارے وہ امام نہیں رہے. اب آپ جو چاہیں کریں.
बहरहाल अगर आप समझते हैं कि मैं तस्बीह पढ़ते वक्त अपना ध्यान तस्बीह में रख सकता हूँ तो इमाम के साथ साथ शामिल होने की कोई ज़रूरत नहीं। और अगर मालूम है कि मैं तस्बीह पढ़ते वक्त इमाम के साथ मतलब मैं अपने आप को मुतवज्जे नहीं कर पाऊँगा तो उतनी देर खामोश रहिए, इमाम साहब जब तक दुआ मांग लें उसके बाद अपनी तस्बीह पढ़िए जो चाहे करिए। पूछा गया बिदती के पीछे नमाज पढ़ सकते हैं कि नहीं, वो बिदती जो कुंडे करता है, पंजे रखता है, तीजा करता है, फलां करता है। अगर ये बात मालूम हो गई है, बिदती की इज्जत करना अल्लाह के रसूल ने फरमाया कि ये बहुत बड़ा गुनाह है। बिदती कोई आदमी है उसको इज्जत देना ये गुनाह है, बाकायदा हदीस इस पर सही मौजूद है। अब आप मजबूर होकर के अगर पढ़ रहे हैं तो आप अपनी नमाज दोहरा लीजिए। दूसरी शक्ल ये है कि जब उसके पीछे पढ़ें तो फ़र्ज़ की नियत ही नहीं करें, सुन्नत की नियत करें, बाद में अपनी फ़र्ज़ अलग पढ़ लें। नहीं समझे? सुन्नत की नियत करें या नफिल की नियत कर लें और बकिया अपनी नमाज क्या करें, अपनी अलग पढ़ लें। अगर आपको 100% मालूम है कि बंदा वो है जो पंजे रखा है, ये बंदा वो है जो कूड़े करता है, शिरक हो गया है, तो ये वो है जो सजदा करता है, कब्रों पे तवाफ़ करता है, अगर ऐसी डायरेक्ट शिरकिया बातें हैं तो फिर ऐसे शख्स के पीछे नमाज होती ही नहीं है। पूछा गया है कि क्या अल्लामा नासिरुद्दीन अलबानी अस्साती रहमतुल्लाह अलैह क़रअत खल्फ़ल इमाम के कायल नहीं थे? अगर नहीं थे तो उन्होंने ये बात किस किताब में लिखी है? ये बहुत बड़े आलिम हैं कि देखिए हमारे पास किताब रखी हुई जो लाल रंग की और नीली रंग की, ये उनकी किताब है हदीस में। अल्लामा नासिरुद्दीन अलबानी रहमतुल्लाह अलैह जो है वो मसलकन देखा जाए तो ये अहले हदीस थे और बहुत सख्त अहले हदीस थे, लेकिन उसके बावजूद भी वो अहले हदीस का ये मसलक है इमाम शाफ़ी रहमतुल्लाह अलैह के तरीके से कि मुक्तदी को इमाम के पीछे सूरह फातिहा पढ़ना है। नासिरुद्दीन अलबानी जो हदीस पर ही काम किया ज़िंदगी भर इन्होंने, इनका कहना यह है कि इमाम अगर जहरी नमाज पढ़ रहा है तो मुक्तदी को खामोश रहना चाहिए। हालांकि अहले हदीस इनसे काफ़ी नाराज़ हुए इस मसले पर, लेकिन उन्होंने अपनी बात पर ही अड़े रहे और उन्होंने उस हदीस को जिस हदीस के ज़रिए साबित किया जाता है उनका कहना यह हदीस मनसूख है। उनकी किताब है सिफ़तु सलातुन नबी, उर्दू में भी तर्जुमा हो गया है, उन्होंने ये बात उसमें लिखी है और जिसने आपको बताया एकदम सही बताया है कि अल्लामा नासिरुद्दीन अलबानी क़रअत खल्फ़ल इमाम जहरी में कायल नहीं है। पूछा जाए मौलाना साहब ये पंसूरा नाम पर किताब आती है, उसमें सुबह शाम के अस्कार होते हैं, हर दिन मंजिल पढ़ी जाती है, पूरे हफ्ते की मंजिल होती है और बहुत से सूरे होती हैं, क्या ये अस्कार करना सही है? देखो एक बात बता दें, ये पंसूरा जिसने चलाया है बहुत ही दिमाग वाला आदमी है, उसको कुरान मजीद से आपको दूर करना था। जो औरतें पंसूरा पढ़ती हैं कुरान पूरे साल का साल नहीं उठाती हैं, उसने ये समझा करके कि पूरा कुरान कहाँ उठाओगे, 5 सूरत का पंसूरा बना, अब वो बढ़ करके कोई 11 सूरत का बन रहा है, कोई 24 सूरत का बन रहा है। जो हम लोगों जैसे लोग एतराज़ किया तो उन्होंने 5 सूरत के बजाय 11 सूरत कर दिया, 11 के बजाय 24 सूरत। हमारा कहना है कि 114 सूरत करो तो हम उसको मानते हैं पंसूरा। बोलो भले पंसूरा, तो जो अल्लाह ने 114 नाजिल किया वो तुमसे ज़्यादा काबिल है, सबसे ज़्यादा काबिल है, सारी दुनिया को पैदा करने वाला है, उसको 5 उतार देना था, 114 क्यों उतारा? लिहाजा ये बहुत प्लानिंग है, कुरान से दूर करने की तरतीब है, एक बात। दूसरी चीज़ ये है कि उसमें जो मंजिल है, जो अस्कार सुबह शाम के कुरान हदीस से साबित हैं, उसके करने में कोई हर्ज नहीं करना चाहिए। जो उसमें मंजिल है, मंजिल पढ़ी जाती है, अल्लाह मालूम है, तो आज तक देखा हूँ, हमारे यहाँ भी पढ़ती हैं, बहुत धूमधाम से मंजिल पढ़ती हैं, और जब वो मंजिल वगैरह पढ़ती रहती हैं तो शौहर और कोई चीज़ नहीं है तो हाल में आ जाती हैं, तो कुछ पता नहीं चलता है कि क्या हो रहा है, शौहर ने चाय पिया है नहीं पिया है, तो वो फिर लंबा हाल मारती हैं। बच्चा रोता है तो उसकी फिक्र नहीं होती है, क्योंकि एक आदमी जब हाल में है तो फिर आप उसको क्या कर सकते हो, तो बदहाल है बेचारा, उसे कोई पता ही नहीं रहता है। मैं एक अपने रिश्तेदार के यहाँ गया, एयरपोर्ट से उतरा तो गया, वो मुसल्ले पर बैठी थी, मैं नाम नहीं लूँगा, हमारी तकरीर वो सुनती हैं, तो अब मैं पहुँचा हूँ बाहर से, चाय का वक्त है, सुबह सुबह फ्लाइट पहुँची है, अब वो उनका वजीफ़ा ही नहीं ख़त्म हो रहा है। अच्छा, मुझे लग गई, मैंने कहा कि ये जो आप कर रही इस वक्त चाय पिलाने का जो सवाब है वो ये वजीफ़े का नहीं है, लेकिन अल्लाह ताला औरतों को हिदायत दे, उनको ये बात समझ में नहीं आती। अल्लामा यूसुफ अल-करज़ावी दामत बरकातहुम ने पूरी किताब लिखी कि दीन में तरजीहात,
کون سا کام کس وقت کرنا ہے یہ معلوم ہونا بہت ضروری ہے. تو یہ پنصورہ یہ بھی کیا ہے کہ جس وقت جو کام کرنا ہے, اچھا وہ اتنا سمجھتے ہیں کہ ہم اتنا بڑا کام کر رہے ہیں, ایک بچہ رو رہا ہے, وہ سب کی کوئی حیثیت نہیں ہے, چائے پیا نہیں, کوئی حیثیت نہیں ہے. پھر وہ آخر کار انہوں نے اشارہ, اچھا پھر اس وقت بولتے نہیں ہیں. مزے کی بات دیکھو, آپ نے دیکھا ہے اشارے سے بدل ایسے کریں گے, اشارے کرتے ہیں. اچھا میرا کہنا ہے کہ وہی عورت جب قرآن کریم پڑھتی ہے تو بول دیتی ہے. پنصورہ اور 24 سورہ اتنا معتبر ہو گیا ہے, اتنا احترام والا ہو گیا ہے کہ اس کو جو پڑھتی ہے تو بولتی نہیں ہے, اور قرآن کریم پڑھتی ہے تو بیچ میں بول دیتی ہے, کہتی نہیں بیچ میں بولنا جائز. ہم نے کہا اس میں ایسی ایسی حرکتیں کرتی ہیں. اللہ تعالیٰ حفاظت فرمائے. رات میں ہماری شادی جب نئی ہوئی تو اب ان کے رات کے اپنے اورات تھے. اب بھیا انہوں نے بجایا تالی رات میں, وہ پڑھ کر کے. اب میں اپنی ساری کتاب جو اپنے دماغ میں تھی قرآن حدیث کہ یار یہ آیت الکرسی پڑھ کر تالی بجانے کی حدیث کہاں موجود ہے. ہاں نتیجہ یہ نکلا کہ میں فیل ہو گیا, مجھے کوئی حدیث نہیں معلوم ہو رہی. اچھا پھر میں نے سوچا اچھا پہلی رات کا معاملہ تھا, کچھ بول بھی نہیں سکتے تھے, پتہ جرا بھی فتویٰ دے دیں دوسرا معاملہ کھڑا ہو جائے, ان سب کا بھی ڈر. لیکن وہ بازار 2-3 دن پھر میں نے اب اچھا ایسی جگہ پہ تھی کتابیں بہت کم تھی, اچھا نیٹ کا زمانہ نہیں تھا کہ نکال لو بھیا تالی بجانے کی شرعی حیثیت کیا ہے. اب تو آج کل تو ذرا سے بولو تو مولوی صاحب فوراً جیب سے, آپ سوال کریں کہ مولوی صاحب جیب سے کیا کریں گے, موبائل نکال کر کے نیٹ پر تلاش کرنا شروع کر دیں گے. بہرحال نتیجہ یہ نکلا کہ پھر میں نے بتایا, ہم نے کہا یہ جو آپ کر رہی ہیں تالی کا تعلق شیطان سے ہے. تالی کا تعلق, کوئی گانا, کوئی قوالی, کوئی ہنگامہ بغیر تالی کے نہیں ہوتا. اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے ایک موقع پہ فرمایا عورتوں کو تالی بجانے کے لیے کب, جب امام صاحب بھول جائیں تب. لیکن یہ دنیا کے واحد شخص ہیں جنہوں نے تالی کی اسٹائل بتائی. آپ تالی کیسے بجاتے ہیں, اس تالی میں سیکس ہے, اسی لیے تالی ہر ایسی جگہ بجتی ہے جہاں پر شہوت ہوتی ہے. اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے بتایا کہ اگر امام صاحب بھول جائیں اور تم کو لقمہ دینا ہے اور تو پتہ چلا تم نے ایک سورت پڑھی, امام صاحب مزید بھول گئے, تمہاری آواز میں مست ہو گئے, وہ مزید بھول جائیں گے. عورت کی آواز کو جو کہا گیا ہے اس میں ایک جو ہے وہ ترنم ہے, وہ اگر ترنم سے اور تجویز سے پڑھ دیا انہوں نے پیچھے سے تو بیچارے ایک آیت جو بھولے تب 3 آیت بھولیں گے وہ. تو اللہ کے رسول نے کیا فرمایا کہ تالی بجاؤ, اور تالی بجائے الٹی بجانے کے لیے, یعنی جس طرف بال ہوتا ہے بال کو بال کی طرف مارنا, ایسے نہیں مارنا ہے. اور یہ شیطان کو بھگانے کے لیے ہم نے کہا بھی آواز یہ کیوں کرتے ہیں, تالی کیوں بجاتے ہیں, کہا جتنی دور تک آواز جائے گی پارٹنر نہیں آئے گا. ہم نے کہا وہ یہی بیٹھا ہے, جب جائے گا تب نہیں آئے گا نا. تم نے تالی بجا کر کے اگر دور بھی تھا تو وہ آ گیا یہاں, وہ تو تالی سے آتا ہے, سارے شیطانی کام تالی سے ہوتے ہیں. بہرحال یہ سب ہماری کمزوریاں ہیں, اللہ تعالی ہماری حفاظت فرمائے, کیا کیا بتایا جائے. تو بہرحال یہ اس کو لازم نہیں سمجھنا چاہیے, ان صورتوں کو اس طریقے سے پڑھنا, کبھی پڑھنا چاہیے کبھی چھوڑ دینا چاہیے. لیکن سب سے بہترین ذکر, سب سے بہترین منزل قرآن کریم ہے. ہاں قرآن کریم کی جو منزل ہے یہ منزل کوئی دوسری ہے زیادہ, کیونکہ قرآن حدیث میں ہو تو ہم لوگوں کو معلوم ہو کہ کون سی منزل ہے. ہم کو تو منزل کے معنی گھر کے معلوم ہے, منزل کے معنی جہاں جانا ہے وہ معلوم ہے. قرآن کریم میں جو منزل ہے لکھی ہوئی ہے حاشیے میں, وہ صحابہ نے کیا کیا تھا, 7 دن میں قرآن کریم ختم کرتے تھے. تو ایک دن جتنا پڑھتے تھے وہ بولتے تھے ہماری یہ ایک منزل ہے. وہ نہیں کرتے منزل, وہ ڈنڈی مار کے منزل, چھوٹی منزل یہاں آ گئی, بڑی منزل چھوڑ دیا. بہرحال اللہ حفاظت فرمائے. پوچھا گیا مرحوم شخص کہ اپنے واٹس ایپ پہ جو ہے وہ فوٹو لگانا, اس سے کیا ان کی روح کو تکلیف پہنچتی ہے. یہ مسئلہ ہم تحقیقی کر رہے ہیں, انشاءاللہ ہم اس پر پوری بات کرنے والے ہیں کہ ہمارے اعمال سے جو لوگ انتقال کر گئے ہیں, ہمارے رشتہ دار, ان کو تکلیف پہنچتی ہے نہیں پہنچتی. پچھلی مرتبہ ہم نے 4 منٹ کی گفتگو کی لیکن شارٹ میں بات کی. میں اس پر کئی علماء کو بھیج چکا ہوں پچھلے ہفتے سے اب تک کہ میں اس پر تحقیقی بات کرنا چاہتا ہوں, کیونکہ حدیث صحیح بیان کر رہی ہے کہ تمہارے اعمال تمہارے مردوں پر پیش کیے جاتے ہیں. یہ حدیث صحیح ہے. اب اس حدیث کے تحت میں نے جو ہے وہ کئی لوگوں سے پوچھا ہے لیکن ابھی تک کسی کا جواب نہیں آیا ہے.
کچھ لوگوں نے کہا کہ میں آج تک اس مسئلے پر غور ہی نہیں کیا. ہو سکتا ہے غور نہ کیا ہو, لیکن یہ حدیث صحیح ہے, تو انشاءاللہ زندگی رہی تو ہم اس پر مستقل آپ سے بات کریں گے. پوچھا گیا مولانا صاحب اذان کے وقت کتے بھوکتے ہیں, اس کی کیا وجہ ہے؟ جب اذان ہوتی ہے تو شیطان بھاگتا ہے, جن کو جب کتا دیکھتا ہے تو بھوکتا ہے. جہاں تمہارے علاقے میں اگر بھوکے سے زیادہ شیطان بھاگ رہے ہیں اور وہاں زیادہ شیطان رہتے ہیں. بعض علاقوں میں نہیں بھوکتے ہیں, بعض علاقوں میں بھوکتے ہیں, لیکن بھوکنے کی وجہ جو ہے نا وہ سمجھتا ہے کہ ہماری اذان کی مطلب بس بدفالی لے رہا ہے, وہ بس شگونی لے رہا ہے. بس شگونی نہیں ہے, اس نے اس کو دیکھ لیا جس کو تم نہیں دیکھتے ہو, جس کے چکر میں تم روز رہتے ہو اس کو اس نے دیکھ لیا. اس وجہ سے بیچارہ بھوک رہا, پریشان ہو رہا, تم کو بتا رہا ہے کہ یہاں زیادہ رہتے ہو, ہوشیار ہو جاؤ. پوچھا گیا مولانا صاحب رفدین کرنا یا نہ کرنے کا کیا معاملہ ہے؟ 1450 سال سے تو مسئلہ حل ہوا نہیں ہے رفع الیدین والا, اور یہ سب مسلمانوں کو برباد کرنے کا ایک طریقہ ہے. ایسی چیزوں میں ان کو الجھائے رکھو کہ اصل سے جو ہے ان کی نگاہ کیا ہے, اجھل رہے. جن کے نزدیک رفع الیدین کرنا ہے واجب نہ ان کے نزدیک ہے, جن کے نزدیک چھوڑنا ہے ان کے نزدیک بھی واجب نہیں چھوڑنا. جن کے نزدیک کرنا ہے ان کے نزدیک افضل ہے, جن کے نزدیک کرنا نہیں ان کے نزدیک غیر افضل ہے. جن کے نزدیک کرنا ہے اگر وہ چھوڑ دیں تو نماز میں فرق نہیں پڑتا, جن کے نزدیک نہیں کرنا اگر وہ کر لیں تو نماز میں فرق نہیں پڑتا. میری سمجھ میں نہیں آتا اس کو ایشو کیوں بنایا گیا ہے, کوئی ایشو کی بات ہی نہیں ہے یہ. لیکن یہ ہے کہ لڑنے کے لیے کچھ نہ کچھ تو چاہیے, تو وہ لڑنے کے لیے لوگوں نے چھوڑ رکھا ہے, اور ہم جیسے نادان لوگ کیا کر رہے ہیں, اپنی انرجی برباد کرتے رہتے ہیں. پوچھا گیا نکاح اور ولیمہ دونوں ایک دن میں کر سکتے کہ نہیں؟ افضل تو یہ ہے کہ نکاح جس دن ہو اس دن ولیمہ کریں, لیکن شرط یہ کریں کہ بیوی سے ملاقات کر کے کریں. خلوت صحیح ہونی چاہیے, دونوں کی ملاقات ہونی چاہیے. ملاقات میں صحبت ہونا ضروری نہیں ہے, کوئی ملاقات ہو جانی چاہیے, چاہے اسی دن کر لیں. مطلب صبح نکاح ہوا, 11 بجے نکاح ہوا, بیوی سے ملاقات ہو گئی, مغرب کے بعد آپ نے ولیمہ رکھ لیا, کوئی پرابلم نہیں ہے. اگر بغیر ملاقات کے ولیمہ رکھا گیا تو بھی ولیمہ کی سنت ادا ہو جائے گی, اس میں بھی کوئی وہ نہیں. لیکن افضل کیا ہے؟ افضل یہی ہے. پوچھا گیا ولیمہ کرنے کے لیے کیا شرائط ہے؟ ولیمہ کرنے کے لیے شرائط ہے کہ کھانا پکواؤ, کھلاؤ. کیا شرط کیا ہے؟ نکاح ہو جائے ولیمہ ہو سکتا ہے. اگر شرط مانیں گے نکاح ہو جائے ولیمہ ہو سکتا ہے. غالباً یہ پوچھنا چاہتے ہیں وہی جو لوگوں نے مشہور کر رکھا ہے. بعض لڑکے لوگ کیا کرتے ہیں, شادی ہو جاتی ہے تو وہ کہتے ہیں کہ تمہارا ولیمہ صحیح نہیں ہے, اس کو جا کر ڈرا دیتے. کیوں ولیمہ صحیح نہیں ہے؟ نہیں تم نے بیوی سے صحبت نہیں کیا نا, ولیمہ تمہارا صحیح نہیں ہوا. یہ دوسرے مفتی ہیں, مفت کے مفتی یہ بیٹھے ہوئے ہیں. نکاح ہو گیا ولیمہ صحیح ہو جائے گا. افضل ولیمہ خلوت سیاح کے بعد. اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کے دونوں طریقے کے ولیمے ثابت ہیں. اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی شادی ایک جو ہے وہ نجاشی بادشاہ نے کیا, اور اس نے بڑے دھوم دھام سے ولیمہ کیا. حضور نے بیوی کو دیکھا بھی نہیں تھا, ملاقات تو درکنار دیکھا بھی نہیں تھا, اور انہوں نے وہ ولیمہ کر دیا. تو بغیر دیکھے ہوئے صرف نکاح ہو گیا تھا, ولیمہ کر دیا گیا. زیادہ ولیمہ ہو سکتا ہے, لیکن ساری بیویوں کا ولیمہ اللہ کے رسول نے کیا ہے کب؟ ملاقات کے بعد. پوچھا گیا ہے یوم پیدائش منانا کیسا ہے؟ دیکھیں ہمارے پاس ڈے نام کی کوئی چیز نہیں ہے, نہ مرنے کا ڈے اور نہ پیدائش کا ڈے. اس لیے کہ روز تو مرتے ہیں, کس کا مرنے منائیں گے؟ اگر بڑے بڑے لوگ مان لیے جائیں تو بھی اللہ کے رسول کے زمانے سے لے کر اب تک اتنے مر چکے ہیں, 365 ہی دن ہیں. ڈے کم ہیں, مرنے والے زیادہ ہیں. اچھا, اور پیدائش مان لیا جائے تو بھی ڈے کم ہے اور مرنے والے زیادہ ہیں. اچھا, مزے کی بات دیکھو, برتھ ڈے بولتے ہیں, کیا بولتے ہیں؟ مناتے ہیں برتھ ڈیٹ. برتھ ڈے کا مطلب تو ہر ہفتے آپ کو برتھ ڈے منانا چاہیے. بھائی دوشمبہ پیدا ہوا بچہ, اگلا دوشمبہ پھر اس کا برتھ ڈے, پھر اگلا دوشمبہ برتھ ڈے, پھر اگلا دوشمبہ برتھ ڈے. تو سال میں 52 مرتبہ برتھ ڈے آتا ہے. مناتے ہیں برتھ ڈیٹ. بولتے کیا ہیں؟ یہ کیا ہے؟ چور جب چوری کرتا ہے نا تو ثبوت چھوڑ کے جاتا ہے. دیکھ یہ پکڑے, کون پکڑا؟ یہ پولیس پکڑا. جو شرعی امور کے جاننے والے ہیں وہ شریعت کے پولیس ہیں, وہ پکڑتے ہیں, تو پکڑے گئے. یہ بہرحال ہمارے پاس کوئی ڈے نہیں ہے, سیدھی سی بات ہے. اور اگر کوئی ڈے ہے تو اللہ کے رسول نے اگر کوئی ڈے بتا دیا تو ہم اس کو ڈے مان لیتے ہیں, سیدھی سی بات. ہم تو ابھی اس کے پہلے بھی بولے, بہترین طریقہ یہ ہے کہ آدمی نبی کے طریقے پر چلے. نبی نے کوئی برتھ ڈے منایا ہے, آپ بھی منائیے. نہیں منایا, نہیں منائی. جنت میں جانا چاہتا ہے, نبی کے ساتھ جانا چاہتے ہیں, وہ کام کرو جو نبی نے کیا, سیدھے جنت میں چلے جاؤ گے. جنت کا شوق بہت ہے. ابھی کبھی کسی محفل میں پوچھو بھائی کون لوگ جہنم میں جانا چاہتے ہیں, کوئی ہاتھ اٹھاتا آج تک؟
कोई हाथ नहीं उठाता। जन्नत में बोलो, सब उठाते हैं। नबी के तरीके पर आज एक साहब ने सवाल किया सुबह कि मौलाना साहब कल बाबरी मस्जिद के खिलाफ फैसला आ गया और सारे लोग बरी कर दिए गए, अल्लाह क्या कर रहा है? हम ये समझ रहे, अच्छा सब मुसलमान चमत्कार के इंतजार में हैं। किसके? कि अल्लाह कोई चमत्कार दिखला दे काफिर के और गैर मुस्लिम के खिलाफ में। तो हमने कहा कि ऐसा क्यों नहीं किया अल्लाह ने? हम आपको वजह बता देते हैं। हमने कहा क्या? हमने कहा आज फजर आपने पढ़ी? कहा नहीं। हमने कहा तुम्हारे साथ अगर चमत्कार दिखला दे तो क्या होगा? भाई आपने नाफरमानी की अल्लाह की, तुमको छोड़ा नहीं छोड़ा। अरे भाई तुमको छोड़ा तो अडवाणी को छोड़ दिया तो काहे परेशान हो यार? तुमको भी तो रोज छोड़ रहा है भाई। 90% लोग मुसलमान नमाज नहीं पढ़ रहे, छोड़ रहा नहीं छोड़ रहा है। हम जैसे लोग चमत्कार के इंतजार कर रहे हैं कि अल्लाह 90% को चमत्कार दिखला, कहां दिखला रहा है? तकरीरें कर रहे हैं कि नमाज नहीं छोड़ना चाहिए। हमारी भी तमन्ना है कि 90% लोग जो लोग नमाज छोड़ रहे हैं उनके साथ अल्लाह कोई चमत्कार दिखला करके उनको नसीहत करा दे। अब भाई उनके साथ भी मामला कर रहा है तो अल्लाह के जो बंदे हैं सब सगे हैं ना, सौतेला तो कोई नहीं है ना। तो अडवाणी भी अल्लाह का बंदा है और तुम भी अल्लाह के बंदे हो, दोनों ने नाफरमानी की है। हाँ, उसका वाला याद आ रहा है, चमत्कार का इंतजार कर रहे हैं। अपना नहीं देख रहे हैं हमारे साथ चमत्कार हो गया। रिश्वत लेते हैं, चमत्कार दिखला दे क्या होगा? भाई चमत्कार दिखला दे, तुम तो मुसलमान हो ना, हराम है रिश्वत लेना। आपके साथ चमत्कार दिखलाएगा नतीजा क्या निकलेगा? पकड़ लिया नट्टी दे, एक घंटे में मर जाओगे, 1 मिनट में मर जाओगे, सेकंड में मर सकते हो। तो तुम्हारे साथ भी रोज वही मामला कर रहा है। अगर उनके साथ कर दिया तो बहुत बुरा लग गया, हमारे साथ नहीं कर रहा है तो उसकी कोई चिंता नहीं। अपनी चिंता कर लो, वो अपने आप उसको पकड़ ले। जिस दिन हम अपनी चिंता कर लें उस दिन चमत्कार नजर आ जाएगा। और अपना ही जब तक नहीं देखते तब तक मसला हल नहीं होता है। और एक दो नहीं, हर चीज में। भाई एक आदमी शादीशुदा है, गैर औरत से ताल्लुक रखे हुए हैं, चमत्कार दिखला दे, नतीजा क्या निकलेगा? उसी जिना की हालत में मर जाए, क्या होगा नतीजा? दोनों एक साथ मर जाए, हैं? जनाजा भी 2 आदमी को उठाना मसला हो जाए एक साथ। भाई अल्लाह ताला अगर चमत्कार दिखलाने पर तुल जाए तो रोजाना तुम्हारे साथ चमत्कार नहीं दिखला रहा है तो उनके साथ चमत्कार की उम्मीद क्यों लगाए बैठे हो? नहीं हम वीआईपी लोग हैं। हमने कहा वीआईपी यही हो, नमाज छोड़ करके छोड़े तो ना वीआईपी बन जाते हैं, 2 नमाज छोड़े तो डबल वीआईपी, वीवीआईपी। बेकार की बात है। पूछा गया मौलाना साहब एक पुराना रवाज है कि लड़की जब बालिग हो जाती है तो उसके घर में एक छोटा सा प्रोग्राम रखते हैं। ये कर्नाटक, आंध्रा वगैरह में एक रस्म है जिसको कहते हैं फूल पहनना। धीरे धीरे कम हो रही है, तो इसमें जो कम पढ़े लिखे लोग हैं तो बड़े धूमधाम से करते हैं, और जो पढ़े लिखे हैं थोड़ा से तो अंदर तो वो भी पढ़े लिखे नहीं है, अंदर जो चोर है वो 2-4 लोगों को, रिश्तेदारों को बुला करके खाना पानी कर लेते हैं, लेकिन कर लेते हैं। एक छोटा रखे, एक बड़ा रखे, लेकिन रखे सब हैं। इसमें 3 प्रॉब्लम है। नंबर 1, ये बेहयाई है। एक, लड़की की फितरत में औरत ने रखा है, इसी वजह से तो औरत को इमामत की इजाजत नहीं दी गई। क्यों? अगर इमामत की इजाजत दी जाएगी और जुमा के दिन वो नापाक हो गई तो पूरे मोहल्ले वालों को, 10-20 मोहल्ले वालों को मालूम हो जाएगा कि आपा नापाक है इसलिए नमाज पढ़ने नहीं आई। तुम्हारी इज्जत बचाने के लिए रब्बे दुल जलाल ने तुमको इमामत से दूर रखा। डी ग्रेड वजह नहीं है, वजह यह है कि तेरी फितरत में यह है, तू चाहती है मैं जब नापाकी की हालत में रहूं तो लोग ना जाने। तुमने बुलाया कि आओ जानो, ये बड़ी बेहयाई की बात है, बड़ी बेहयाई की बात है। एक बात। दूसरी बात, अगर लाजिम समझ कर किया जा रहा है तो गुनाह कबीरा होगा, छोटा गुनाह नहीं होगा, बड़ा गुनाह होगा। और औरत की फितरत के खिलाफ काम कर रहे हैं, अल्लाह की पॉलिसी के खिलाफ है। लिहाजा ये किसी भी शक्ल में जो है वो जायज़ नहीं है, और ना ऐसी महफिलों में जाना चाहिए। शर्म महसूस करनी चाहिए कि हम किसी की बहन बेटी इस वजह से खाना खाएं, इस वजह से खाना खाएं कि उसको पीरियड आया है। अरे अल्लाह का खौफ खाओ यार, है 1350 साल हुए भारत में इस्लाम आए हुए, 1450 साल हुए दुनिया में आए हुए। 1350 साल में यह भी तरबियत नहीं हो पाई कि कौन सा खाना खाना, कौन सा खाना नहीं खाना। हराम हलाल की तमीज़ ही ख़त्म हो गई है। अभी कल परसों की बात है, रोज़ाना पिछले 7 साल से मदनी मस्जिद में दर्स होता है, डेली, 1-2 दिन नहीं। जब मौजूद रहता हूँ हुबली में तो अल्हम्दुलिल्लाह वहाँ दर्स होता है। परसों की बात है, मैं दर्स ख़त्म किया और मुअज्जिन साहब डब्बा लेकर के आए, खजूर थी। कहा मौलाना साहब, मैं समझा कोई उम्रा करके आया होगा, तो हमने कहा खजूर कैसी है? कहा रे फला साहब का इंतकाल हुआ है ना, उन्होंने भेजा है। हमने कहा यही दर्स सुन रहे हो, शर्म नहीं आती तुमको?
تم کو معلوم ہی نہیں کون سا کھانا کھانا ہے کون سا نہیں کھانا ہے. آپ دیکھیں, ہم نے کہا, صرف ہم نے ان کے منہ پہ کہا, سب کے سامنے کہا, ہم نے کہا تم سمجھ رہے ہو نماز پڑھنے کا نام دینداری ہے؟ نماز پڑھنے کا دینداری ہے؟ دینداری الگ چیز ہے بھائی. نماز پڑھنا ایک عبادت ہے, دینداری کی ایک چھوٹی سی قسم ہے. دیندار تو وہ ہوتا ہے جو اللہ کے رسول کے طریقے پر عمل کر لے, اس کو دینداری کہتے ہیں. لیکن ہماری کیفیت ہی ہے یہ باتیں نہ بولی جاتی ہیں, نہ کیا کہتے ہیں جمعہ کے خطبات میں بات بتائی جاتی. کہاں سے یہ بات آئے گی؟ تو ہونا چاہیے کہ ہر جمعہ میں 10 منٹ سوال جواب رکھا جائے, کہہ دیا جائے بھائی ایک ہفتہ ٹائم ہے, آپ لوگ سوال جواب دے دیں. اس میں سے چنندہ جو سوال آویں وہ امام صاحب کو بتا دیا جائے, امام صاحب 10 منٹ سوال کا جواب دیں وہاں, تب لوگوں کی اصلاح ہوگی. یہ جو طریقہ بیان کیا جا رہا ہے اس سے کوئی اصلاح ہونے والی نہیں ہے. پوچھا گیا ہے ماہ سفر میں سنا ہے بیماری نازل ہوتی ہے. یہ عربوں میں مشہور تھا کہ سفر کے مہینے میں بیماری نازل ہوتی ہے. حضور کے آمد سے پہلے اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے اس کی سخت نفی فرمائی, کوئی بیماری نازل نہیں ہوتی اللہ کی جانب سے. لیکن آپ اندازہ کریں 1450 سال ہونے کے بعد بھارت میں کفار قریش کا عقیدہ موجود ہے, محمد صلی اللہ علیہ وسلم کا عقیدہ نہیں گھر پہ گھس پایا, جبکہ ان کی ملاقات ان سے نہیں ہے اور انہوں نے کوئی تبلیغ نہیں کیا ہے. کفار قریش نے اپنے کفر کی تبلیغ کیا ہے؟ کوئی تبلیغ نہیں کیا ہے. تبلیغ کس نے کیا ہے؟ محمد صلی اللہ علیہ وسلم کے ماننے والوں نے تبلیغ کیا ہے, لیکن کفار کی تبلیغ غالب ہے. عجیب و غریب معاملہ ہے. شیطان اس حد تک ہمارے ساتھ کھیلتا رہتا ہے. صراحتاً کہتے ہیں لوگ اس مہینے میں شادی لوگ نہیں کرتے ہیں. اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی 2 شادیاں غالباً اسی مہینے میں ہوئی ہیں. نعرہ تکبیر اتنا تیز ماریں گے لگے گا ان سے زیادہ کوئی جو ہے وہ بزرگ آدمی ہی نہیں ہے. اس دامن نہیں چھوڑیں گے. ارے دامن پکڑا رہے گا تب نہیں چھوڑے گا یار, پہلے دامن پکڑنے کی فکر کر. پوچھا گیا سفر کے آخری 4 چمبے کو تیوہار کے طور پہ منانا اور پکنک منانے جاتے ہیں, اس کی شریعت. یہ دوسرا بوال ہے. یہ دوسرا بوال ہے. لوگوں نے عیاشی کرنے کے لیے الگ الگ طریقے اختیار کیے. کیا ہے, اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم ربیع الاول میں آپ کی وفات ہوئی, اب اگلا مہینہ جو آ رہا ہے سفر میں آپ بیمار ہوئے, بیمار ہونے کے بعد آخری 4 چمبے کو آپ نکلے اور ننگے پیر جانا ہے, ہری گھاس پہ چلنا ہے. یہ سب اپنی طرف سے. عرب میں گھاس نہیں ہوتی یار دیوانوں, وہاں ریت ہوتا ہے. چلنا ہے تو چلے جاؤ, راجستھان چلے جاؤ, ریگستان میں دوڑو, تب معلوم ہو صحیح معنی میں. لیکن ساری باتیں جو ہے وہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے خلاف عمل کرنے کی ایک مہم ہے شیطانی. پوچھا گیا مولانا صاحب آج کل دنیا بھر میں ایک نعرہ چلایا جا رہا ہے ماڈرن لائف. یہ اصل میں ماڈرن لفظ ہے, ماڈرن لائف, ماڈرن کلچر. دیکھیں ایک بات بتا دیں, انہوں نے نام لیا ہے, جس صاحب نے سوال کیا ہے یورپ کا, وہ جس معنی میں لے رہے ہیں آسٹریلیا ہے, جاپان ہے, جتنی پابندی دھرم نے رکھی ہے. دھرم میں 2 طریقے کی پابندیاں ہیں. ایک پابندی ایسی ہے جو سب دھرم میں ہے, نہیں سمجھے بات, جیسے زنا ہے. زنا ہر دھرم میں کیا ہے, منع ہے. وہ کہتے ہیں یہ غلط ہے, ہم کو آزاد ہونا چاہیے. اس کا نام ماڈرن ہے, یعنی گناہ ہے. آپ دیکھیں کہ اب ریپ ایک لفظ ہے. ریپ کے معنی کیا ہے؟ زبردستی کسی عورت کے ساتھ صحبت کرنا. ایک عورت کہہ رہی ہے, ہیروئن کہہ رہی ہے, نوجوان, میں فلاں کے ساتھ پچھلے 4 سال سے ڈیٹ کر رہی ہوں. مطلب کیا ہے؟ زنا کروا رہی ہوں. زنا کا نام ڈیٹ کر دیا کہ ڈیٹ کر رہے ہیں. اچھا, کہہ رہے میں یہ ہمارے لیونگ پارٹنر ہیں, تہجد کی نماز پڑھنے کے لیے لیونگ پارٹنر ہیں, یعنی ایک کمرے میں رہنا ہے, لیونگ پارٹنر ہیں. کیا کر رہے ہیں لیونگ پارٹنر؟ 2 نوجوان, ایک نوجوان لڑکا لڑکی جس کی شادی نہیں ہوئی ہے, وہ ایک کمرے میں رہ رہے ہیں, تہجد کی نماز پڑھنے کے لیے رہ رہے ہیں. اس کو نام, اس زنا کا نام لیونگ پارٹنر رکھ دیا گیا. تیسرا لفظ انہوں نے کہہ دیا کہ نہیں یہ پارٹنر ہے ہمارے یہاں. کیا کس چیز کے پارٹنر ہیں؟ زنا کرانے کے پارٹنر ہیں. ان سب کا نام ماڈرن رکھ دیا لوگوں نے. تو یہ کہہ لیجئے کہ دھرم نے جن چیزوں کو منع, کسی بھی دھرم نے منع کیا تھا, اس کی آزادی کا نام لوگوں نے ماڈرن رکھ لیا ہے. اور یہ سب کیوں ہے بھائی؟ لوگ یورپ جانا چاہتے ہیں, یورپ کی نیشنلٹی لینا چاہتے ہیں. ایک طبقہ ایسا ہے اس لیے جانا چاہتا ہے کہ چلو وہاں دین کا پرچار کریں گے, وہ ایک الگ بات ہے, وہ 1% ہے. 99% کیوں جانا چاہتے ہیں؟ اپنے لوگ نہیں رہیں گے, دیکھنے والے آزاد ہو. ایک مولوی صاحب بمبئی جاتے ہیں, کتنے آزاد ہوتے ہیں, ٹوپی اتار کے جیب میں رکھتے ہیں,
रखते नहीं रखते, क्योंकि अब वहाँ तो कोई जानने वाला है नहीं कि ये मौलाना सिराज साहब हैं। टोपी जेब में रख लिया और छोटा वाला रुमाल निकाल के ऐसे करके कॉलर यहाँ दबाए रहेंगे। इनका रंग देखो, अब वहाँ कोई पहचानता नहीं है। ऐसे ही यूरोप जाते हैं कि वहाँ कोई रिश्तेदारी नहीं, कुछ भी नहीं है, लिहाजा जो चाहे करो, 70 खून माफ है। अरे भाई, जो पकड़ने वाला है वो यूरोप में भी है, जो दांत पकड़ती है, जो दांत सजा देती है, वो यूरोप में भी, भारत में भी मौजूद है। तो इसी का नाम लोगों ने मॉडर्न रख दिया है। और अगर मॉडर्न इस माने में है शरीयत की पाबंदी करते हुए कोई मॉडर्न बना है तो बहुत अच्छी बात है, लेकिन वो है नहीं। पूछा गया है कि चारों मसलक में फ़िक़ही इख्तलाफ है, अवाम इसमें क्या रोल अदा करें। इस पर मेरी पूरी तकरीर है, मैं एक जुमले में इसमें बात कर देता हूँ। इख्तलाफ की वजह अगर मालूम हो जाए तो आप कहेंगे कि जो हुआ है सही हुआ, क्योंकि वही लोग इख्तलाफ कर रहे हैं जिनको इख्तलाफ की वजह ही नहीं मालूम है। इख्तलाफ की वजह मालूम हो जाए, सहाबा में इख्तलाफ है, एक सहाबी, और ये इख्तलाफ से मुराद फ़िक़ही इख्तलाफ, अक़ीदे का इख्तलाफ नहीं है। जब अक़ीदे का इख्तलाफ होता है तब सोचने और गौर करने की बात होती है। फ़िक़ही इख्तलाफ में कोई प्रॉब्लम नहीं होती है, एक हदीस पर एक आदमी अमल करता है, दूसरे हदीस पर दूसरे, करने दो यार अमल, क्या प्रॉब्लम है। जब ये बोले कि नहीं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुछ भी कहें, हम अपने अबू हनीफा, इमाम शाफ़ी, अहमद बिन हम्बल, मालिक को नहीं छोड़ेंगे, ये शिर्क कर रहा है, शिर्क कर रहा है ये। और ये किसी के नज़दीक जायज़ नहीं है। लोग भले बदनाम करें, किसी कोई नहीं कहता है कि हम इमाम अबू हनीफा की बात मानेंगे, भले मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुछ भी कहें। कोई एक फतवा दिखला दो ज़िंदगी में। आवाम अगर बोलती है कि साहब मैं हनफी हूँ, उसकी वजह क्या है, वो बेचारी मजबूर है, डायरेक्ट कुरान हदीस नहीं समझ पा रही है। अब अबू हनीफा ने पूरी शरीयत को फिल्टर करके बता दिया, वो बेचारी बोल रही है हम हनफी हैं। अब आप बोल दें साहब ये मुशरिक हो गए, ये गलत बात है। एक बात, जैसे एक आदमी बीमार होता है, कहता है कि पैरासीटामॉल खाया और सर का दर्द ख़त्म हो गया है। अब सवाल ये है कि आप उसके ऊपर कुफ्र का फतवा लगा दें कि ये पैरासीटामॉल को शाफी मानता है, अल्लाह को बोलता है शाफी, लेकिन पैरासीटामॉल के बारे में क्या बोल रहा है कि पैरासीटामॉल खाया दर्द चला गया। अरे भाई, ये बोलने का एक तरीका है, उससे पूछो। अगर उसके ऊपर कुफ्र का फतवा, जो भी फतवा देना है, एक जुमला पूछो, शाफी अल्लाह है या पैरासीटामॉल है। अब अगर उसके मुकाबले में बोले अल्लाह नहीं पैरासीटामॉल शाफी है, अब वाकई में मुशरिक हुआ है। ऐसे ही ये चारों इमाम के पीछे जो लोग पड़े हुए हैं, बेमतलब अपनी एनर्जी बर्बाद कर रहे हैं और सिर्फ इशू बरकरार। अच्छा, सिर्फ किस मसले में? नमाज में। कोई आज तक नहीं पूछता है कि इस मसले में विरासत में अबू हनीफा की क्या राय, बिटिया को कितना देना चाहिए, कोई नहीं पूछता है। वहाँ पैसा देने की बात है ना, वहाँ नहीं पूछते हैं। रफुलैदैन में फंसे हुए हैं, आमीन बिल जहर में फंसे हुए हैं। अरे यार, आमीन बोल दिए काफ़ी है, जोर से बोल दिए, धीरे से बोल दिए, इसमें कौन सा पहाड़ टूट पड़ा है। खुदा का खौफ खाओ। इतने मुसलमानों को लोग कहते फला फला का हाथ है। अरे मुसलमान खुद अपना हाथ इतना रखें, दूसरों को हाथ लगाने की जरूरत ही नहीं है। खुद इतना बर्बाद हैं, दूसरा अगर कोई आवे तो उससे बड़ा बेवकूफ कोई नहीं। अरे यार, ये खुद लड़ने के लिए तैयार, आप अपनी काहे एनर्जी बर्बाद करो, जाओ दूसरा कोई काम करो अपना। वो अपना तामीरी काम कर रहे हैं, आपके खिलाफ प्लानिंग कर रहे हैं, तुमको फंसाए हुए किसमें में ये चारों इमाम में फंसा दिया ला करके, समझे। जब अकीदे का हो जाए तो सीरियस मसला ले लें। एक जुमले में जवाब दे रहा हूं, जब तक अकीदे का मसला नहीं हो रहा है, फ़िक़ही मसले में इख्तलाफ कोई चीज़ नहीं होती, इख्तलाफ होता रहता। सहाबा के ज़माने से इख्तलाफ चला आ रहा है। खुदा के वास्ते अपनी एनर्जी, मेरी एनर्जी, दूसरे की एनर्जी के ना बताएं, न बिगाड़ें, क्योंकि अगर ये वक्त हमारे पास बचेगा ना तो हम दूसरा काम करेंगे, अच्छी बातें सोचेंगे, अच्छी किताबें पढ़ेंगे। वरना दिन भर हम क्या है, फ़िक़ही किताब उठाते हैं, अरे उन्होंने क़रअत खल्फ़ल इमाम का पूछ लिया, हम उससे बिजी हैं। तो हम जैसे लोगों को कम से कम छोड़ दो। मौलाना मौदूदी अलैहि रहमा के बारे में एक मरतबा कहा गया, हज़रत आपके खिलाफ बहुत लोग लिखते हैं, आप जवाब नहीं देते हैं। उन्होंने बड़ी अच्छी बात कही। मौलाना ने कहा कि देखो, लोग चाहते हैं कि मेरे जवाब में बिजी रहें और दूसरा काम ना कर सके, ये प्लानिंग है। मैं उनके एतराज़ात को रख देता हूँ और दुआ करता हूँ अगर अल्लाह ये होंगे, आप होंगे, हम होंगे और वो साहब भी होंगे, आप जो फैसला करेंगे मैं मानने के लिए तैयार हूँ, तब वो इतना काम कर सके। वरना जितना उनको खत गया है, अगर वो खत उठा करके वो सिर्फ जवाब, तो दिन भर में कोई काम नहीं कर सकते थे। वो उन्होंने सारे खुद, बहुत अहम हो गया कोई बहुत ज़्यादा तो उन्होंने जवाब लिखवा दिया, वरना जवाब नहीं लिखते थे। और ये प्लानिंग होती है कि किसी काम करने वाले को आप क्या कर दें, मसरूफ़ कर दें, वो दूसरा कोई काम नहीं कर सके। पूछा गया अल्लाह
रसूल जब दुनिया से रुखसत फरमाते, अल्लाह के रसूल जब दुनिया से रुखसत फरमा रहे थे तो आपने फरमाया कि मैं कुरान और हदीस छोड़ के जा रहा हूँ। अब बाद में जो फ़िक़ही इख्तलाफ पैदा हुआ उसकी क्या हकीकत, अभी मैंने जवाब दिया। देखें, एक बात ये भी याद रखें, कुरान ने ही कहा, ये अल्लाह के रसूल ने क्या फरमाया कि तरक्तु फ़ीकुम अमरैन, कि मैं लोगों दो चीज़ें छोड़ के जाता हूँ, एक कुरान है, एक हदीस है। लन तज़िल्लू, हरगिज़ गुमराह नहीं होगे। जब इख्तलाफ होगा तो मसला कौन हल करेगा? कुरान हदीस। और अगर इख्तलाफ नहीं है तो अल्लाह ने क्या कहा? अतीउल्लाह व अतीउर रसूल व उलुल अम्र मिनकुम। अल्लाह ने तीसरा एक महाज खोला है कि नहीं खोला है? तो अल्लाह से ज़्यादा काबिल तो कोई नहीं हो सकता है। अल्लाह ही दुनिया को काबिल बनाता है, वो काबिल ذات है, सब कुछ जानने। उसने तीसरा महाज क्यों बताया? अगर यही मसला है कि अल्लाह रसूल जो बोला है वही करना है, तो सवाल यह है कि कुरान मजीद खुद कह रहा है अतीउल्लाह व अतीउर रसूल व उलुल अम्र मिनकुम, कि लोगों अल्लाह की इताअत करो, रसूल की इताअत करो और उलुल अम्र की बात मानो। लेकिन जब झगड़ा हो जाए, हुजूर फरमाने जब झगड़ा हो जाए, जब गुमराही की बात आ जाए तो उलुल अम्र ने झगड़ा किया होगा, इनको छोड़ दो, अब कुरान हदीस पर आ जाओ। ज़्यादा दोनों बातें तदबीक हो गई, कोई इख्तलाफ नहीं रहा इसमें। बात में समझा पाए आपने कि नहीं? वइन तनाज़अतुम फ़ी शैइन फरुद्दूहु इलल्लाहि व रसूल, कि जब तुम आपस में झगड़ जाओ, अल्लाह और रसूल दो ही का नाम लिया गया, तीसरे का नाम नहीं लिया गया। जब इताअत की बात कही गई वहां पे तीसरे का नाम लिया गया। पता चला जब क्योंकि झगड़ा किया किसने होगा? मौलाना ने किया होगा, उलुल अम्र ने किया होगा। तो अब जो झगड़ा किया है वो जज कैसे बन सकता है? अब जज बनेगा अल्लाह और उसके रसूल। अब झगड़ा करने वाले जज नहीं बन सकते हैं, क्योंकि हम पार्टी हो गए उसमें। लिहाजा ये इसमें कोई इख्तलाफ नहीं है। पूछा गया है, उसी से मिलता जुलता सा, अल्लाह के रसूल से जो अमाल साबित हैं वही अमाल हमें करना चाहिए, जो साबित नहीं है उसे ना करना चाहिए। अब जो आलिम ये बताते हैं कि हमारा मुजर्रब अमल है, हालांकि वो रसूल से साबित नहीं है, तो क्या करें? ये सब बहुत लंबे लंबे टॉपिक हैं। एक जवाब देता हूँ। एक सहाबी को, बुखारी की रवायत है, एक सहाबी से एक साहब कहते हैं कि मेरे, लंबी हदीस है, शॉर्ट बता रहा हूँ, कि हमारे कबीले में एक लड़के को सांप काट लिया है। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वो साहबा हैं, उन्होंने समझा हो सकता है इसमें कोई कुछ जानता हो जंतर मंतर, तो उन्होंने क्या किया? उन्होंने कहा कि हाँ मैं चलो झाड़ता हूँ। जा करके उन्होंने झाड़ दिया, और झाड़ने के बाद वो बच्चा क्या हो गया? ठीक हो गया। अब सवाल ये है, आप कह रहे हैं कि जो काम अल्लाह के रसूल से साबित हो वही करना चाहिए। ये साहबी ने कौन सा काम किया? जब साहबी को जब मालूम हुआ, अल्लाह के रसूल से जाकर शिकायत की एक साहब ने कि इन्होंने ये काम किया और उन्होंने बकरियां दी और ये लोग खाए भी, टिक्का पार्टी भी किए रास्ते में, तो हुजूर ने फरमाया अगर बचा हो तो मुझे भी दो टिक्का पार्टी में से। टिक्का पार्टी में से उनका क्या कहना था कि कुरान पढ़ करके इन्होंने लिया है, लिहाजा ये जायज़ नहीं है। हुजूर ने फरमाया अगर बचाओ तो इधर भी लाओ, बुखारी की रवायत है। अब सवाल, अल्लाह के रसूल ने जो दूसरी बात पूछी कि आपको ये कैसे मालूम हुआ कि सूरह फातिहा, अगर उन्होंने सूरह फातिहा पढ़ी थी, कि अगर हम सूरह फातिहा पढ़ेंगे तो बिच्छू का या सांप का काटा हुआ जख्म मंतर से ठीक हो जाएगा? ये मैंने बताया तो नहीं। उन्होंने कहा हमने गेस मारा। क्या मारा? गेस। हुजूर को क्या कहना चाहिए था? दोबारा गेस नहीं मारना। हुजूर ने खामोशी इख्तियार की। तो क्या पता चला कि वो जो बुजुर्ग कह रहा है मुजर्रब अमल है, वो भी गेस मार रहा है। साहबा का अमल है, उसने गेस मारा, तो इसमें कौन? इबादत में गेस नहीं मार सकते, ये बात समझ लें। वो जो कह रहा है मेरा मुजर्रब अमल है, वो इलाज के तौर पर है। इलाज के तौर पर आप भी गेस मार लीजिए। आप उनकी बात पे, उनके गेस को तजुर्बा करना है, आप उसको तजुर्बा कर लीजिए, वरना आप खुद गेस मारने वाले बन जाइए। आप भी गेस मारिए। भाई मुझसे लोग कहते हैं मौलाना साहब बच्चा बीमार है, फलां है, मुझे कुछ भी नहीं मालूम है। मैं मौलाना रहमतुल्लाह अलैह को पढ़ता रहता हूँ, कुछ इधर उधर दो चार बातें मालूम है। आप मुझसे पूछे कहाँ लिखा हुआ है मौलाना साहब, मैं बोलता हूँ 21 मरतबा ला इलाहा पढ़ो। पूछे कहाँ लिखा हुआ है, भाई ना पढ़ो। मैंने ये कहाँ कहा 21 मरतबा पढ़ोगे तो जन्नत में चले जाओगे? मैं जन्नत की बात बोलूँ, मैं सवाब की बात बोलूँ, तब मैं मजबूर हूँ कि आपको दलील दूँ। इलाज के तौर पर मैं जो बात कह रहा हूँ, मैं इस बात का जो है मेरे जिम्मे, वो साहबी जैसे जिम्मे नहीं लिए। साहबी ने क्या कहा कि साहब मैंने तो गेस मार दिया, क्योंकि इतनी अहम सूरत थी, ये है वो है, बड़ी लंबी चौड़ी बात है, मैं उसको शॉर्ट में बता रहा हूँ। अगर उन्होंने गेस मार दिया और हुजूर ने खामोशी अख्तियार की, तो आप भी गेस मार सकते हैं इलाज में, इबादत में नहीं। और जो उन्होंने किया है बतौर इबादत नहीं किया है, बतौर इलाज किया है। बतौर इलाज के लिए, आखिरी जुमला बोलकर बात खत्म करता हूँ, इलाज के लिए दलील कुरान और सुन्नत से होना ज़रूरी नहीं है, नंबर 1। इलाज के लिए इलाज का तरीका कुरान और हदीस से टकराना नहीं चाहिए, नंबर 2। अगर ये दो कैफियत है तो आप जो चाहें इलाज कर। अब मैं बाईपास कराया हूँ मिसाल के तौर पर,
اب آ کر کے ایک صاحب بولے مولانا صاحب بہت بڑے مولانا ہیں, اتنی تقریریں کرتے ہیں, آپ کو شرم نہیں آتی, آپ بائی پاس کرائیں کہ قرآن حدیث میں لکھا بائی پاس کرانا. آپ بتاؤ میں کیا جواب دینا, میں کیا جواب دوں گا؟ بھائی میں بائی پاس اگر کراتا اور یہ بولتا کہ لوگوں بائی پاس کرانے والے جنت میں چلے جاتے ہیں, تب مجھے دلیل دینا ہے. میں بائی پاس بطور علاج کے کرایا ہوں, بطور ضرورت, جیسے چشمہ لگا لیا مثال کے طور پر. اب آ کر کے بولے مولانا صاحب ہر نیا کام تو سنت کے خلاف بدعت ہے, آپ چشمہ لگائے ہوئے ہیں, آپ نمبر 1 کے بدعتی ہیں. ارے بھیا میں جب چشمہ لگاؤں ثواب سمجھ کر تب بدعت کا فتویٰ دو. بائی پاس کراؤں جنت میں تم کو داخل ہونے کی بات کہوں تب تو لوگ ویسے جا کر پھڑوانا شروع کر دیں گے اگر معلوم ہو جائے جنت میں جائیں گے. BPL کارڈ والوں کو فری ہے وہ تو اور دنادن چلے جائیں گے. لہذا علاج کے لیے شریعت سے ٹکرانا نہیں چاہیے اور شریعت سے دلیل ہونا ضروری نہیں ہے. تو یہ جو لکھا ہے مجرب نسخہ ہے, آپ عمل کر لیں. وہ اگر یہ کہیں کہ صاحب یہ مجرب عمل ہے, سنت, یہ کرنا سنت ہے, تو ان کو دلیل دینا پڑے گا, اور اگر نہیں ہے تو دلیل کے محتاج نہیں ہے. وآخر دعوانا ان الحمد للہ رب العالمین.